पल्लवी नेमको म्हणल्यार म्हाका एकूच सांग सोदता एकूच मागणी की बरी कॅन्डिडेट सो मुगे मागणी की हे फावटी तिका वोट मारे आयज रेजिना लागीं म्हाका मिटींग पळोवन काळजां जायती दूख भोगली। हांव रेजिनाला काळजांतल्यान मानतालो पूण ती आयज तिगेली जात दाखोवन दिली। तूं कोण तो? तुका हांवें कितू बरो व्हिडियो केले तूं बरो अप्रिशिएट केलो कित्याक तूं एक बरो मनीस म्हणून। काँग्रेसा सपोर्ट करना प्रॉब्लेम ना, इंडिपेंडंट देखून बसून निवडून येयलो तूं, काँग्रेसाकूय निवडून येयलो तूं, बीजेपी सिटाचेर केन्ना निवडून येयलो ना आनी बीजेपी केन्ना गेलो ना तूं। आयज तुवें सारकी तकली पिडा केली। आयज हांव तुका सारको कोण मनीस तो दाखोवन दिता अवडगास्तर। पयलीं तुवें आनी एक पाटी मायण हांडी कडेन पयशे हाताय म्हणले मायणकार चोन ते देवागे पयशे हाताय म्हूण तेंचे बाबड्यांचे भोगलांड गायलो तेदो तुका सारको तेणें काबार केलोलो। तेशें एकली चांदोजी बायल मायणां तेंगे शेत आसलोलें तेंगे शेत हायलें तुवें। तुजो सारको उपाव पाड पळारी सारकी तूं भीक लागोल्या कोट्टे नाक दोडायन मोर रे ना ते माजगोन तोळे वचून जीव दिन मोर ना कार्मीक आपला कडेन ना जाल्यार कुट्टो जीव दी आनी मोर। बीजेपीन जायतें केलें सांगोडलां तुमकां खबर आहा की हें हाडून मुर्त्या हाडून आनी थिंग आपणागे हें आहलोलें तें आहलो जायतें केलें कोला इश्यू मादय सगलें काबार करून काडलें। आनी आयज कितें गामड्या तूं बीजेपी ते पल्लवी पालवान घुसपो गेलो ते पल्लवीगे पालवान घुसपो गेलो इतू आख्खे दुस्मान पासून पाटी जायन आमी गेलो काँग्रेसा सपोर्ट कोताय आनी तूं कितें काय म्हळ्यार बीजेपी धांवता। बीजेपीन सत्यानाश केले मरे सारकें काबार केलो मरे गोंयांत भुरग्यांक किडनॅप मर्डर चोरयो आनी कितें कितें बलात्कार जाताय तांकां पुलीस घेवन जाताय तुमी फोन करून सोडटाय आपणागे मनीस कारगील बारगील आनी सगळे गांड्या तुवें बोल्ल्याय मरे थिंगा। आनी आयज तुवें तिगे गांवच्या भुरग्यांक विकून काडले आख्खो संवसार लोक काँग्रेसा सपोर्ट करता आनी तेच्यात तिगे सपोर्टर आहाय तुका वोट करून निवडाय नाळो तेंगे विस्वास तुवें तोडलो आनी असो तुका मनशा हातीन भोगली घेवपाचो आनी तूं किडपण मरतलो हे सगळे लोकांगेले कुर्तोरी गांव तुगेले कॉन्स्टिट्युन्सीतले लोकांगे शिराप खायन मरतलो तूं मरना देगे तें कलो तूं कित्याक जायलो फुडें तुका आनी थिंगा कुट्रान दवरपा न्ही तुका समतो भायर मारपाचो हेजे मुखार आनी तूं लायफान केन्ना इलेक्शनाक बसनाका पांय पासून पड तुमकां सारकें पांय पोंदा घालून माडोवपाचें खंयचे खंयचे सत्यानाश करून उडयले आनी मुगे गोंयकार भाव भयणां सांगता कुट्र्यांतू तुमी सगळे ताका सपोर्ट करता तेज्याक समतो भायर उडयाय दुसरे पाटी केन्ना बरो मनीस विचून काडे हो घातकी जुदास। जायत्या कांतारांतल्यान तुका आमारी फाल कारण तूं बीजेपीचो म्हणून दलाल वोटींग पोणा सांगून येले साव जिंकलो केवोन कोलवो तांची चाल तुजे लेमेळे भोको मारी तूं कोत्तलो म्हूण गोंयचो सांबाळ आतां हो लोकूच चिंतूंक पडला खूंय सोरा साव मेला तो रेजिनाल। समझ रहे हो?